जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार, भर भर के प्यार, गाड़ा गाड़ा प्यार हे, है ना। अउ आज हरे नवरात्रि के आठवां दिन, मतलब कि अष्टमी। तो हम जम्मो संगवारी मन ला, आप मन ला अष्टमी के बहुत बहुत बधाई हे। हमर माता रानी हा अभी 8 दिन से विराजमान हे अउ नौवां दिन भी रही, तहन 10वां दिन मा विसर्जन, मतलब कि जो होथे वो होइच, मतलब कि जवारा वारा जेमन बोए रथे ना, तो जवारा भी बोथे, जोत भी जलाथे। तो कई कई झन मन, कई कई यहाँ तो नवमी के दिन भी, मतलब शाम के विसर्जन कर देथे, हुमन उमन होथे तहाने, अउ कोई कोई मन हा दसवीं के दिन मा करथे। तो अभी हमर माता रानी हा विराजमान रहिस हे अभी, मतलब कि पहला दिन से आठवां दिन, त आज आठवां दिन हे, तो आठवां दिन ला बोलत हूँ। तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगत रहिस हे, मस्त सेवा वेवा बजे ना, हमर घर के पास में मंदिर हवय, तो ये मस्त सेवा वेवा बजे, बहुत ही ज़्यादा मोला अच्छा लगे। अब हमर माता रानी हा अभी चले जही, तो फिर बहुत ही ज़्यादा सूना लगही, है ना। काबर कि माता रानी जब आथे ना, तो इतना उमंग अपने आप में ही ना उत्साह जग जाथे, बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे, है ना, जब माता रानी आथे। त वहाँ संगवारी हो, आज थोड़ा से देखो नया लुक में भी हूँ, नया लुक नहीं कह सको, मतलब कि ये देखो नोज रिंग, आज नोज रिंग पहने हूँ, कैसे लगत हे मोर में जचत हे कि नहीं, तेला कमेंट करके बताओ। वो वाला जो नाक के पहने रहे ना, तो मोर नाक में थोड़ा से पता नहीं अपने अपन थोड़ा सा दर्द होए लग रहिस हे, ओकर कारण चेंज करे हूँ, ये वाले ला पहने हूँ, है ना। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि मोर नवा चैनल आ गे हेबे, तो मोर चैनल के नाम है रीना फैशंस करके। मैं अउ पहला वीडियो में, एकर से पहली वाला वीडियो में मैं बताहूँ कि मोर चैनल आ गे हे, पर जे जे संगवारी मन नवा सब्सक्राइबर जुड़त रहता, ओला नहीं पता रहा, वो मन ला एक बार अउ बता देता हूँ, मोर चैनल आ गे हे सिलाई के, जेकर नाम है रीना फैशंस करके। तो जाओ और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, शेयर करो और मोला सपोर्ट करो, काबर कि मोर नवा चैनल हरे। जैसे ए चैनल में मोर मया दुलार देवत हो, चाहत हूँ कि उहू चैनल में मोर मया दुलार देवो और जल्दी से आगे बढ़ाओ करके, है ना। तो अभी फिलहाल मैं हूँ किचन में, दोपहर के खाना बनात हूँ। ये देखो, चावल भी पक चुके हैं। अउ ए तरफ मैं हा दूध भी उबाल देहूँ, काबर कि अभी गर्मी के दिन चलत हे ना, तो दूध ला मैं दोपहर में ही उबाल देत हूँ, काबर कि इस समय फटे के डर रहिथे। कतनो फ्रिज में रखबे ना, तभो पता नहीं कैसे फट जाथे एक आध दिन तो, है ना। तो दूध ला भी अभी उबाल देहूँ। का सब्जी बनाहूँ, उहू ला आप ला दिखात हूँ। तो हमर यहाँ बने हे आज चेज भाजी। संगवारी हो, चेज भाजी हमर छत्तीसगढ़िया मन के हरय, तो कौन कौन अउ बाहर वाले मन खाथो, तो ओला बताहू। अउ चेज भाजी, मैं छत्तीसगढ़िया हरव, तभो ले ना मोला पता नहीं रहिस हे कि चेज भाजी ला खाथे अइसे करके। जब मोर फ्रेंड रहिस ना, मतलब कि 11th class में रहे हूँ, तो मोर लिए लाए रहिस हे, तो मैं बोला का भाजी, तो बोलथे चेज भाजी हरे। तो चेज भाजी, चेज भाजी का चीज होथे? काबर कि मैं हमर मम्मी ह ये सब चीज ला ना नहीं बनावन, तो मोला नहीं पता रहिस हे। तो मोर सहेली ह, वही ह मोला खिलाइस हे, तब से मैं जानत हूँ कि चेज भाजी भी होथे और बहुत ही ज़्यादा टेस्टी होथे। कौन कौन ला अच्छा लगथे, तेला कमेंट करके बताओ, ठीक है। तो एक ठो अभी चैत चला संगवारी हो, तो चैत के ना एक ठो गाना गा देत हूँ आप मन के लिए, है ना। वो हरे भोजपुरी सॉन्ग हरे पर, है ना। अगर आप मन ला पसंद आ जाही तो फिर कमेंट कर दो, और नहीं आही तहू ला कमेंट कर दो, ठीक है, दोनों कोई प्रॉब्लम नहीं है। अरे चैत के महीनवा में, अरे लागल चटनवा, ए चटनिया हे सैया सिलवट म पीसी, चटनिया हे सैया सिलवट म पीसी, सिलवटवा पीसी ह सिलवटवा पीसी, सिलवटवा पीसी ह सिलवटवा पीसी, चटनिया हे सैया सिलवट म पीसी। तो एकर मतलब है, मैं बता देना चाहत हूँ, ये गाना ला ना मैं हा सिंगर्स वाले कुछ चलत रहिस हे स्टार प्लस में, तब ये वाला गाना ला मैं सुने रहे हूँ। तब से ये गाना मोर इतना ज़्यादा फेवरेट है। कौन कौन ये वाला गाना ला एक आध बार सुन चुके हो, तहू ला कमेंट करके बताहू। और ये गाना के मतलब है कि चैत के महीना में जो हमन ह टमाटर के जो चटनी पीसथन ना, टमाटर हो चाहे आम के हो, तो वही ला बोलत हे चैत के महीना में, मतलब कि थोड़ा खट्टा वट्टा खाए के मन लगथे, तो वही ला सील में हमन ह पीसत हन। ये गाना के मीनिंग हरे। तो अभी जात हूँ कल, मतलब कि नवमी हरे, तो मोला कुछ तैयारी करना है, मतलब कि हमर यहाँ कन्या भोज खिलाया जाथे, तो ओकर लिए कुछ मम्मी ह कुछ निकाले है, मतलब कन्या मन ला दे के लिए, तो ओला अभी मोला कुछ तैयारी करना है। तो चलो फिर आप मन ला दिखात हूँ। देखो पूरा पसीना पसीना हो गया हूँ, अभी गर्मी चलत हे एकदम बढ़ मजी काल लग जाथे एकदम गर्मी। तो चलो फिर अभी मैं जात हूँ काम करे के लिए, मोर नेक्स्ट काम, है ना। तो ये देख लो संगवारी हो, देखो ये मोटी का करत हे आज, एकरे से पूछथन का करत हे मोटी। मैं ह कल जो मम्मी ह नौकन्या खिलाई ना, ओकर सब माता मन ला देना हे, जोन छोटे छोटे माता आथे ते मन ला। जोर से बोलना जी। सर्दी कारण नहीं निकले जी आवाज है, जोर से बोला तो लगथे तब बोले। तो ओकरे मन के ना, माता मन के ना, सब दे के लिए ना मैं तैयारी करत हूँ। ये देख लो, एकर तैयारी में सिंगार विंगार, ये दे पूरा तैयारी करत हे। कल जो नवमी हरे ना, कई झन मन आज जोर मतलब नौकन्या भोजन कराथे, और लेकिन हमन ह कल जोर कराबो। हमन हमेशा मतलब नौवा दिन में कराथन, मतलब नवमी के दिन में। तो ओकरे तैयारी करत हे एहा, और ये सिंगार तैयार करत हे। सिंगार में देखो चूड़ी उड़ी जो भी माता के सिंगार होथे ना, वो सब सामान हेबे। और यहाँ प्रसादी ये दे तैयार करत हे। और माता मन के लिए ये दे जेली वाले चॉकलेट तको पैक करत मोटी है। माता मन खाही करके। कैसे? कुछ मीठा हो जाए पंचमी माँ के साथ में, है ना? तो कल जोर नौकन्या भोजन कराही, मतलब कैसे मोटी? हाँ, तो मम्मी, हाँ, मतलब मोर शादी पहले से ही करात ना, हर साल करात ना। हाँ, मम्मी है तो मैं तो बचपन से देखत हूँ, ऐसे मम्मी हर एक साल कराथे, कोई साल ऐसे चुक नहीं है, मतलब कोई भी साल ऐसे है नहीं कि नहीं कराए, हर एक साल कराथे जब से देखा हन तब से। तो ओकरे कारण ये साल भी हमन ह कराबो, है ना? लॉकडाउन में भी करा रहे हैं का? देख लिए ना, ये चूड़ी, सिंदूर, मतलब जो भी जो सिंगार से हुए, बाली वाली, कान वान के जो छोटे छोटे बच्चा मन पहन सके, यूज हो सके ओकर मन के, उस टाइप से अपन इच्छा। लॉकडाउन में भी करा रहिस का मम्मी मन हा? नहीं, लॉकडाउन में ना शायद माता मन शायद घर घर जा कुछ दे रहिस, ऐसे लगथे मोर ख्याल अच्छा, हाँ, लॉकडाउन के समय करात नहीं बनिस ना, उस समय अलाउड नहीं रहिस। हाँ, घर मन में खाना सही नहीं रहिस ना, मतलब सही नहीं रहिस, मतलब गलत, ओ समय माहौल ही वैसे रहिस कि एक दूसरे के घर नहीं खा सके, ऐसे टाइम में डर बने रहत रहिस, तेकर कारण। 2 साल के बाद में नौकन्या भोजन होवत हे, है ना? नहीं, अगले बार खिला रहे ना हम। अगले बार खिला रहे हैं ओकर, अउ अगले बार में नहीं खिला रहे हैं, काबर के उस समय माहौल ही कुछ ऐसे रहिस कि कोरोना के समय एक दूसरे यहाँ जाना मना रहिस हे, और दूसरा बात आ भी जतिस त खातिस नहीं, ऐसे टाइप के रहिस हे, डर रहिस हे। सब बोले अगर और खा भी लेतिस तो फिर डर रहिस हे, हमर मन के रिस्क रहिस हे, है ना? हाँ। एकरे कारण वो साल बस नहीं करा रहे हैं, है ना? हाँ। का बोलते, कोरोना के समय बस नहीं करान, बाकी सब साल कराहन। नौकन्या भोजन हर एक साल कराथन। अब मम्मी खासकर बहुत नौकन्या मतलब बहुत खास मानथे मम्मी हा, है ना? नवरात्रि के। तो ओकरे तैयारी करत हे, ये देख लो। मैं भी एक साथ बैठ गया हूँ थोड़ा से। हाँ, का करे बर? हाँ, हाथ बटावा रहा हूँ। अब बोली, "देखबे, पूछो, मैं कुछ करे नहीं करे हूँ।" मैं बहुत कुछ करे हूँ, लेकिन ये का बोली, देखबे, झूठ बोली एकदम सरासर। कैसे? बता। पूरा मैं पैकिंग करे नहीं करे हूँ, बता पूरा। काला पैकिंग करे हस तें हा? काला पैकिंग करे हस? अच्छा बोलत हस तें हा। कुछ नहीं करे हस। तो संगवारी हो, मैं सच में मैं पैकिंग वैकिंग नहीं करा, सब तैयारी यही करत हे, है ना? एकर क्रेडिट ला मैं नहीं ले सकूँ, काबर कि ये असली हकदार यही हरे। तो चलो, एला करन देथन, है ना? संगवारी हो, हमर खाना वाना तो अभी लगभग बन चुके हे, मतलब कि बननेच वाला हवय। चावल बस बचे हे, जेला मैं चढ़ा के आ गे हूँ अभी अपन रूम में। तो मतलब बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, तो पंखा ला लेथन चालू। हाँ दादा, परान बाचे कस लागिस हे, इतना मस्त लगत हे। और खास कर ना पसीना में भींग जा रहे ना, तो पंखा चलथे ना, तो और ठंडा ठंडा लगथे, इतना मस्त। और देखो मोर रूम अव्यवस्था हे, पूरा चोरो बोरो टंगा, ये लाइट, ये झोला, तो ये सब कस्टमर के हरे जो हेमन टंगा हे, है ना। तो मोला उतना ज़्यादा टाइम नहीं मिले पाए संगवारी हो, पूरा सकेले वकेले के, तो मैं कोशिश यही करत हूँ कि सकेल सकूँ करके, पर वैसे ही हो जाथे मोर से। और ये देखो, ये ब्लाउज ला भी अभी मैं सिले हूँ। ये देखो, एकर स्लीव्स के डिजाइन हरे हा। अउ ये वाले भी हे, जेला अभी अभी सिले हूँ। ये देखो, ये भी कस्टमर के ही हरे। तो अभी ये वाला ना फिनिशिंग करे के, हाँ हाँ, बिगाड़ ले, बिगाड़ ले। तो कल नवरात्र हरे ना, तो कन्या वाला भोज खिलाना है, मतलब कन्या भोज खिलाना है। तो फिर वही ला मम्मी पूछत हे कि मतलब कि काबली चना ला बिगाड़ ले हस का, ऐसे करके पूछना है इस मम्मी ह। तो मतलब टाइम नहीं मिल पाते, 2-3 दिन हो गए ब्लाउज सिलाए, तब बोले फिनिशिंग करे के समय नहीं मिलत हे। और आप मन ला अभी और कुछ दिखाने वाला हूँ, चलो दिखात हूँ। पर्दा इसी तरह से थोड़ा सा, है ना। तो संगवारी हो, आप मन ला कुछ दिखाने वाला ना, का दिखा तो बतात हूँ कि मतलब पति देव है ना एनिवर्सरी, एनिवर्सरी में मोला गिफ्ट दे रहिस ना, आप मन ला जो लेस दिखाय रहे हों, वो लेस ला वो दिखा देथों एक बार, ताकि बहुत दिन हो गए दिखाए भी, है ना। ये देखो लेस, आप मन ला उल्टा दिखत होही, तो ये लेस में लिखाय हे सदा सौभाग्यवती भव, सदा सुहागन रहो, है ना। तो एला पति देव ह मोला गिफ्ट करे रहिस हे, मोर एनिवर्सरी में ले रहिस हे एला। तो एकर लिए हमन साड़ी नहीं खरीद पाए रहिस हे। मोला बोले रहिस हे कि अपन पसंद से ले लेबे करके, पर मैं बोले जब लेस ला अपन पसंद से खरीदे हस तो एला भी ते अपन पसंद से ले लेबे। तो अपन पसंद से लाए हे पति देव ह वो साड़ी ले। ये देखो, ये कलर के ला हे, ये वाले कलर के मोर पास हे भी नहीं साड़ी। ऐसे भी ना मोर पास जे कलर के नहीं रहे ना, वो कलर के साड़ी पहिनना मोला ज़्यादा पसंद है। अगर मतलब कोई भी पहिन लेबे ना तो बोकस लगथे मोला, एकदम बेकार लगथे। तेकर कारण ये हट के थोड़ा इंग्लिश कलर टाइप में हेवे ये कलर ह। तो एला आप मन ला ना मैच करके दिखात हों, है ना, कैसे दिखत हे तेला। तो ये जो साड़ी हे वो पूरा प्लेन साड़ी हे, अउ ये भी हे, पर एमा बस सौभाग्यवती भव बस के लेस बस में वर्क हो हे, ज़्यादा कुछ नहीं है। ये देखो, लेस लगे के बाद में कैसे लगत हे। अच्छा लगत हे या नहीं, कमेंट करके बताहू आप मन ह। तो संगवारी हो, ये लेस है ना, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चलत रहिस हे, तेकर कारण ना ये वाला लेस ला वो खरीदे रहिस हे, काबर कि मोर मोटी के पास में ऐसे है ही नहीं, और मैं अभी तक कोई ला पहिने भी नहीं देखे हूँ, ओकर कारण मैं लूहूँ ऐसा करके वो मोर लिए ले रहिस हे। तो मोर पति देव ला thank you, है ना। तो अभी फिर हमर चावल वावल जलत होही, ऐसे मोला लगत हे, तो फिर चावल चेक करके आ जाथन, ताकि गाली नहीं खाना है। अभी थोड़ा सा बाकी है, ऐसे लगत हे, थोड़ा सा टाइम के बाद मिलहूँ आप मन से। कनिक बस बाचे है अभी चावल हा पके मा। अउ हाँ संगवारी हो, आप मन बोलथो ना कि दीदी के हाँ एकदम थोड़ा थोड़ा चूड़ी काबर पहिनथस, एक एक दो ठन काबर डाले रहथस, ज़्यादा ज़्यादा पहिने करना अच्छा नहीं दिखे, ये सब आप मन बोलथो ना। तो मोला खुद ज़्यादा ज़्यादा चूड़ी पहनना मोला बहुत ही ज़्यादा पसंद है, मोला बहुत अच्छा लगथे। पर मैं जब भी देखो, आज मैं पहने हूँ, इतना सारा पहने हूँ, है ना, पर ये है ना मोर से इतना जल्दी टूट जाथे, मतलब कि 2 दिन में सब चूड़ी खलास हो जाथे, मतलब कि एक दो ठो रथे आजू बाजू में, तब बाकी सब टूट जाथे मोर से। तो मतलब ना ऐसी कई बार हो गए है मोर साथ में, ओकर कारण जब आजू बाजू चूड़ी और बीच में कंगन डालथो ना, तो बहुत दिन तक चलथे। तो ओकरे कारण मैं हा कम चूड़ी पहनथो। अउ आज ज़्यादा चूड़ी पहने हूँ, आज इच्छा लगिस हे बहुत दिन के बाद ना महू ला, तो सोचे कि चल आज पहन लेथों करके। अउ कैसे लगत हे मोर हाथ में आज ज़्यादा ज़्यादा चूड़ी, ओला कमेंट करके आप मन ह बताहू। ठीक है, बस यही कारण रहिस हे मोर कम चूड़ी पहने के, अउ बाकी मोर पसंद रहे वे, है ना, जैसे कि आप मन बोलथव। अउ ये वाले लुक ला भी मतलब कोई कोई संगवारी मन हा बहुत ज़्यादा पसंद करे हो, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। अउ एक दो झन संगवारी मन बोलिस हे कि दीदी एकदम सिंपल में अउ ज़्यादा सुंदर लगथस करके, तो ओकरे लिए, ओकर मन के लिए भी बहुत बहुत धन्यवाद है, है ना। तो चलो ठीक है संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हैं और अभी जस्ट अभी आवत हूँ अपन रूम में, और रात के लगभग अभी 10:30 तक वो बज चुके हवय। तो मैं सोचत हूँ कि मोर थोड़ा एडिटिंग बचे है जो आज के वीडियो के, ओला मैं यहाँ एडिटिंग कर देता हूँ। अभी मैं खाली हों ता करके, तो अभी अब ए ब्लॉग के एंड करहूँ, ओकर बाद मैं यहाँ एडिटिंग करहूँ, है ना। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतने दूरिया तक रखथन। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अउ हाँ संगवारी हो, अपन मोर नवा चैनल रीना फैशंस ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो ओहू ला जाके सब्सक्राइब कर लो, ताकि जब मोर नवा नवा सिलाई के वीडियो आई तेकरो नोटिफिकेशन आप मन के पास में पहुँच सकी और सिलाई में आप मन हा नया नया चीज़ आप मन ला जानकारी मिले बर मिली, नया नया चीज़ आप मन ला सीखे बर मिली, जैसे कि ब्लाउज के डिज़ाइन, लटकन के डिज़ाइन और वगैरह वगैरह। आप मन ला बहुत से चीज़ के ओमा जानकारी आप मन ला मिलही ब्लाउज वाले में, है ना, सिलाई वाले चैनल में मोर। तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।